नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अमलेश नागेश के फिल्म गुइयां पिक्चर के माता जी हमर साथ जुड़े हुए हे अउ ओखर के बारे में हमन जानबो। ये पिक्चर के माता जी हरे, वो रियल लाइफ नहीं, फिल्म लाइफ के माता जी हरे। गुइयां पिक्चर में ओखर माँ के किरदार निभाए हे। संगीता निषाद जी हमर साथ जुड़े हुए। तो संगीता निषाद जी, सबसे पहले तो आप मन अपन बारे में बताओ, ओखर बाद फिल्म के बारे में बातचीत करबो। जय जोहार संगवारी हो, मोर नाम संगीता निषाद हे। मैं हा ले शुरू होगे मया के कहानी में अमलेश के सास के रोल करे रहे हों। अच्छा, मतलब सतीश जैन सर के फिल्म रहिस हे ले शुरू होगे मया के कहानी, जेला आप मन दर्शक मन बहुत मया दुलार आशीर्वाद दे हो। देख लो संगवारी हो। मैं हा हीरोइन के माँ के रोल करे रहे हों। हाँ, चलिए, आप मन बोल बिल्कुल। हाँ। तो ये बड़ा एक संयोग की बात भी है कि सबसे पहले जैसे बॉलीवुड पिक्चर में होथे, दो तीन पिक्चर सलमान खान के पिक्चर में देखे रहे हैं कि वो विलन ह पहली ओकर पिताजी बनथे, ओकर ससुर बनथे, वैसे टाइप के संगीता जी हा अमलेश नागेश के पहली सास बनिस हे, है ना? ओकर बाद फिर अब ये पिक्चर में माता जी बने, तो बड़ा संयोग के बात है जी। मैं ह जब ले शुरू होगे मया के कहानी करे रहे हों, तो सब झन बोले कि हीरोइन के माँ नहीं लगही संगीता हा, एला तो अमलेश के माँ बनना चाहिए, अमलेश के माँ बनना चाहिए। लेकिन हमर सतीश सर हे जो बहुत पारखी नज़र वाला हे और हर कलाकार के ऊपर जो हाथ रख देथे तो ओकर जीवन संवर जथे। और वो रोल भी बहुत अच्छा रहिस हे मोर लिए। सतीश सर वो रोल ला मोला दे रहिस हे, दर्शक मन बहुत पसंद करे हो। और वही के शुरुआत में मैं ह अमलेश जी के अभी ये फिल्म में माँ के रोल करे हों और बहुत अच्छा किरदार हे एमे भी। तो कैसे पिक्चर में, ये जानना चाहत हन कि पिक्चर में जो स्टोरी है, जो कहानी है, एमे अमलेश नागेश कतना, मतलब, माँ के बात मानथे, माँ के बात नहीं माने, ऐसे नटखट टाइप के कैसे ओखर हे पिक्चर में? अमलेश के रोल एमे बहुत ही एकदम साधारण बच्चा के हवे। वो हा नॉर्मल रहिथे, जैसे शहर से आए हवे और अपन आसपास के वातावरण ला देखथे तो वो थोड़ा से पढ़े लिखे रहिथे तो नशा, हमर फिल्म में थोड़ा से नशा बंदी के हवे कि हमर गांव में पूरा नशा से भरे हुए हवे। अनपढ़ गांव कहे जा सकथे। रूढ़िवादी गांव हरे, जो गांव सिर्फ सरपंच और पंच और गांव के ही लोग सीमित तक रहिथे, वैसने टाइप से हवे। तो मतलब जहाँ पुलिस वाला नहीं आए, बाहर के कोई भी लोग नहीं आए, ऐसे टाइप से हवे। तो यहाँ बहुत से ऐसे ऐसे केस होथे जेकर अमलेश चाहथे कि वो जागरूक, गांव से बाहर लेके जाए, पुलिस वाले मन ला बताए, लेकिन यहाँ ऐसे हवे कि नहीं हो सके। और नशा बहुत फैले हुए हे, रूढ़िवादी बहुत हे गांव के लोग मन ह। तो अमलेश नागेश के माता जी आप मन बने हो, पिताजी के में का भूमिका है? पिताजी, मोर अपोजिट में मोर गुरुदेव पुष्पेंद्र सिंह जी हवे, जो मैं ओला अपन गुरु मानथों। और ये फिल्म में बस हमर मन के यही रोल है कि बाप बेटा मन लड़ाई होत रहिथे, मैं ओकर मन के बीच में, जैसे हर घर में होथे कि माँ पिसा जथे, कभी माँ लड़त हे, बच्चा ला डांटत हे तो बाप कभी आ जथे कि बच्चा मन ला हमेशा डांटते रहिथस, तो कभी बाप लड़त रहिथे तो मैं कभी बोल देथों कि बच्चा मन ला ये करत, तो नॉर्मल फैमिली के तरीके से। मतलब ये पिक्चर में आप मन देखे जाए तो माँ की भूमिका तो एकदम, मतलब एक ममतामयी टाइप के रहिथे और एकदम इमोशनल सीन करना रहिथे। तो वो जब सीन आप मन जब बताइस कि ये सीन करना है, तो कौन सा सीन ऐसे एकदम चैलेंजिंग लगिस हवे कि थोड़ा देर में होइस हे या तो मैं कर नहीं पाऊँ, ऐसे कुछ यादगार शूटिंग के दौरान? ये चीज़ बोल सकता हूँ। देखे जाए तो जब घर में कोई लड़ाई होथे ना, तो थोड़ा से कंफ्यूज हो जाथे इंसान कि काकर तरफ बोलना चाहिए। उसी तरीके से एक सीन हवे एमे, जहाँ पे एक बच्ची फांसी लगा के ख़त्म हो जाथे और उस जगह में का बोलथे, जब अमलेश बोलथे कि मैं पुलिस वाला ल फोन करथों, ये ह पुलिस केस हे करके, तो गांव वाले मन ह भी, और जो मोर हस्बैंड बने हे पुष्पेंद्र सर ह, ओकर पिताजी हे जो, वो बोलथे कि ये गांव के मामला ल हम बाहर नहीं ले जान, गांव में ही सलटाथन करके। तो जब वो मन घर आथे और दोनों के बीच जब लड़ाई होत रहिथे, वो थोड़ा से सिचुएशन ऐसे रहिस हवे कि मैं थोड़ा से शूटिंग के दौरान भी मैं हो रहे हूँ थोड़ा से, तो ये माँ के लिए चैलेंजिंग हो जाथे कि पति के तरफ बोले कि बच्चा के तरफ बोले, ये बिल्कुल सही बात है। बस यही रहिस। और ये घर घर के कहानी है, काबर कि जब घर के मुखिया ही जब पी के आथे और कुछ होथे तो जो समझाने वाला जो रहिथे तो घर के नहीं, ये में बहुत अच्छी चीज बताए गे हे कि जो मोर हस्बैंड बने हे या मोर बेटा बने हे, वो नशा से बहुत दूर हवे। गांव के लोग मन हवे नशा के बीमार। अच्छा, गांव के लोग मन पूरा नशा के गिरफ्त में हे। बिल्कुल संगवारी हो, नशा नहीं करना है, नशा पूरा घर परिवार ला तबाह कर देथे। और ये नशा ला छोड़ना बहुत जरूरी है। ये पिक्चर के जरिए एक सुग्घर संदेश हमर छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला दे हे। और जोन माता जी बने संगीता जी, अउ कुछ बताओ अपन ये फिल्म बहुत सस्पेंस हवे, आप मन देखो तो समझ आही, हमन ज्यादा बता नहीं सकन, काबर अपन अपन रोल करे हन, ओकर बाद हमन आगे तो बहुत सारा रोल ला हमन भी नहीं जानन, बहुत सारा एक्टिंग ला हमन नहीं जानन। तो ये फिल्म ला आप मन ला देखे जरूर पड़ही, तभी आप मन समझ पाहू। बहुत सस्पेंस से भरे हुए कॉमेडी फिल्म है, एक्शन फिल्म है, रोमांटिक फिल्म है। आप मन ला अमलेश के में एक नया रूप देखे ल मिलही। अच्छा, एखर से अब ये तो गुइयां पिक्चर हो गए, अउ अगला अगर कोई पिक्चर मिलत हे तो अमलेश नागेश के आप मन मतलब ओकर साथ में अउ कौन सा भूमिका निभाना चाहते हो? अभी तो माँ बने हो, आने वाला में फिर अउ हम तो कलाकार हन, हम तो कलाकार हन, हमला जो रोल मिलही, हमला बस अच्छा से अच्छा करे के कोशिश करते रहिथन। बिल्कुल। अगर दर्शक हमला इसी रोल में पसंद करत हे तो कोई दिक्कत नहीं है। बिल्कुल। और अगर और भी कोई भी रोल मिलही तो हम बिल्कुल करे के लिए तैयार हवन। अमलेश का, हमर इंडस्ट्री के जितना भी हमर हीरो है, हीरोइन है और जितना कैरेक्टर है, जितना झन संग भी हमला काम करे के सौभाग्य मिलही तो मैं यहाँ अच्छा से अच्छा करे के बिल्कुल, बिल्कुल। ये पिक्चर में आप मन ला एक नवा पहचान मिलही और आशा करथन कि ये पिक्चर एक अउ नवा रिकॉर्ड अपन नाम करे, जैसन कि पिछला पिक्चर रहिस हे अमलेश नागेश के ले शुरू के मया के कहानी एक रिकॉर्ड हासिल करिस हे, यहू पिक्चर एक नवा रिकॉर्ड छत्तीसगढ़ में बनाए। मनीष मानिकपुरी जी के साथ काम तो करे हूँ, लेकिन ना सबसे पहली चीज़ ये है कि मैं थोड़ा से डरत रहे हूँ, घबरात रहे हूँ। अच्छा। क्योंकि वो अपन काम में बहुत स्ट्रिक्ट हवे, लेकिन बिल्कुल नहीं लगिस हवे मोला काम के दौरान कि मनीष जी हा एकदम ना, काम के समय में एकदम स्ट्रिक्ट, ओकर बाद बहुत हंसी मजाक के ये हवे। बिल्कुल। तो बहुत, मतलब, बहुत एंजॉय करके काम करेन, बहुत अच्छा रहिस हवे अनुभव, बहुत अच्छा रहिस फिल्म के। हमर जितना भी स्टार कास्ट मन रहिस हे, जितना भी लोग मन रहिस हे, बहुत अच्छा से हमन काम करे हवन। बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन सुने हो, गुइयां पिक्चर के अमलेश नागेश के माँ के भूमिका निभाइस हे संगीता जी हा। संगीता जी हा पूरा अपन कहानी ला बताइस हे, शूटिंग के दौरान ओका कुछ होइस हे, यहू पल ला साझा करिस हे। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल आओ सिनेमा घर मा, गुइयां पिक्चर ला मया दुलार दो। मिलथों अउ नवा कलाकार के साथ, तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन से मैं निवेदन करत हूँ, फिल्म बहुत अच्छा है, आप मन ला देखे में बहुत मजा आही, लेकिन एकर लिए आप मन ला थिएटर में आय ल पड़ही। आप मन जहाँ जहाँ आप मन के नज़दीकी सिनेमा घर है, जहाँ जहाँ आप मन जा सकत हो, फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा मया दुलार आशीर्वाद दो और ज़्यादा से ज़्यादा आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो।